गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। तुंहर छोड़ कोन हरे बिघन ला, तुंहर छोड़ कोन हरे बिघन ला, गौरी के गणराज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। अर्चन वंदन तोरेच स्वामी, दरस दिखा दे मोला। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। अर्चन वंदन तोरेच स्वामी, दरस दिखा दे मोला। तुंहर छोड़ कोन हरे बिघन ला, तुंहर छोड़ कोन हरे बिघन ला, गौरी के गणराज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। धूप कपूर के आरती साजे, माथे लगावंव चंदन। पइया तुंहर पखारत हावंव, घेरी बेरी करंव वंदन। धूप कपूर के आरती साजे, माथे लगावंव चंदन। पइया तुंहर पखारत हावंव, घेरी बेरी करंव वंदन। तुंहर छोड़ कोन हरे बिघन ला, तुंहर छोड़ कोन हरे बिघन ला, गौरी के गणराज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। गौरी के ललना झूले हे डोलना, देवत हों नेवता आज। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। श्री राम जय राम। जय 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 श्री राम। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। सुमिरन दीप जलाय के धरहु हृदय में ध्यान। शरण पड़ौं की लाज रखो, है मेरे श्री राम। सियावर रामचंद्र की जय। आओ, छत्तीसगढ़ के पावन माटी में बइठे गांव बेमेतरा अउ बेमेतरा के पावन सुनहरा पावन मंच में बइठे ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी महतारी मन ला, संग में हमर दशरथ तुल्य पिता मन ला, संगे संग राम, भरत, शत्रुघ्न जइसे हमर युवा संगवारी मन ला, अउ ये मानस बगिया में किलकारी मरइया नान्हे नान्हे संगवारी मन ला, संग में सुमधुर आवाज के धनी हमर उद्घोषक आदरणीय भैया जी ला, अउ उद्घोषक के पाछू में बइठे हमर ये मानस मंच के शोभा बढ़इया हमर निर्णायक गुरुदेव, संगे संग ये बेमेतरा के जतेक देवी देवता हे, आप सबके जम्मो चरण कमल में राम के संदेश मानस परिवार, ग्राम डूमरडीही, बागबाहरा, जिला महासमुंद, छत्तीसगढ़ के नान्हे नान्हे लइका मन के प्रणाम स्वीकार हे, स्वीकार हो, स्वीकार हे। आओ, आओ, हम सब छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बइठे हन अउ छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बइठ के अतेक सुंदर राम कथा के यात्रा करत हन, श्रवण पान करत हन। सच में, जब ले हमला छत्तीसगढ़ के दर्जा मिले हे, हमर छाती गर्व से फूल जथे। अउ हम सब ये बड़ा ही गर्व के साथ कथन कि हम छत्तीसगढ़ महतारी के दुलौरिन बेटी अउ बेटा हरन। सच में छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बइठे हन, तेकर सेती छत्तीसगढ़ महतारी बर सबले एक पावन भाव, जेकर प्रेम, जेकर दुलार ला हमन हा हमेशा पावत हन। ओकरे सेती कथों में, जिहाँ के माटी चंदन जइसन महर महर ममहाय, गुरमटिया मोटहा चाउर के बासी गजब सहाय, ठेठरी खुरमी चीला सोहारी सबके मन ला भाय, अउ ये मोर छत्तीसगढ़ ह ताय दाई हो, ये मोर छत्तीसगढ़ ह ताय। धरे कछेली दौड़े ग्वाला लौठी तेंदू सार के, बड़े बिहनिया बरदी ठोके गरवा ला चतवार के, अउ बंसी के धुन में दिन भर बीते संझा कुन ओइलाय, अउ ये मोर छत्तीसगढ़ ह ताय दाई हो, ये मोर छत्तीसगढ़ ह ताय। अउ इही छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बड़े-बड़े दाई मन विराजमान करे हे। जे दाई मन बर घलो कहना चाहूं, डोंगरगढ़ बमलाई सोहे रतनपुर महमाई, दंतेवाड़ा दंतेश्वरी माँ रतनपुर जतमाई, मया बगराए घटा रानी हा झरझर झरना बोहाय, अउ ये मोर छत्तीसगढ़ ह ताय दाई हो, ये मोर छत्तीसगढ़ ह ताय। अउ इही छत्तीसगढ़ महतारी के दुलौरिन बेटी कौशल्या, अउ तेकर बेटा हरे राम, अउ तेकरे चर्चा ल करे बर दाई हो, अतेक बड़ आयोजन करे हन, अउ बइठे हन सुबह से शाम। तो वो कौशल्या दाई बर कहूं, कौशल्या हे जिहाँ के बेटी, भांचा जिहाँ के राम हे, तुरतुरिया में लव कुश जनमिन, बन देवी के धाम हे। राम हा सिवरी में सबरी के, राम हा सिवरी में सबरी के जूठा बोइर ला खाय, अउ ये मोर छत्तीसगढ़ ह ताय दाई हो, ये मोर छत्तीसगढ़ ह ताय। महानदी अरपा पैरी के जिहाँ बोहावय धार, अइसन छत्तीसगढ़ महतारी तोला गाड़ा गाड़ा जोहार, अउ यशवंत तोर पौरीच पर के तोरेच गुन ला गाय, अउ ये मोर छत्तीसगढ़ ह ताय दाई हो, ये मोर छत्तीसगढ़ ह ताय। तो आवव, अइसन छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बइठ के पावन राम कथा में यात्रा करत हन, तो हम सबके अहोभाग्य हरे, अउ हम सबके अइसन खुशहाल जीवन हरे, जइसन सुनहर धरती, अइसन पावन माटी, जेकर कोरा में हम राम कथा के यात्रा करत हन, अउ प्यार से एक बार जयकारा लगात हन, वो छत्तीसगढ़ महतारी बर, अउ तेकर बाद राम कथा में यात्रा करवत हन। तो आप सबसे निवेदन, एक बार जोरदार जयकारा लगाना है, दोनों हाथ ला ऊपर करके, अउ तेकर बाद में हम रामचरित मानस में आगू बढ़बो। बोल छत्तीसगढ़ महतारी की। आवव, रामचरित मानस में चर्चा करे बर मिले हे लंका कांड, है नी? जेला आप सब जानत हो, लंका में कौन कौन से घटना होय रहिस हे, तेकर से कोनो अपरिचित नहीं हो। फिर आप सबके बीच में राखे के भाव दे हे, है ना? राखे के कथा ला राखे के भाव दे हे, तो राखे के प्रयास करबो, गलती बर सादर क्षमा चाहबो। काबर हमर में कोनो बल बुद्धि पुरुषार्थ नहीं, हमन कोनो विद्वान नहीं होन, कोनो गुणवान नहीं होन, है ना? न हमन अतेक विज्ञान नहीं होन जे राम कथा ला आप सबके बीच में राख सकबो। काबर आप सब अतेक अथाह समुद्र हरो, जेमे हमन थाह लगा डरबो कबो तो अइसना संभव नहीं है। ये तो गोसाई महाराज के कृपा हरे, जेकर दया अउ दुलार प्रेम ला पाके आप सबके बीच में ये ऊपर में बइठ गे हन, नहीं त हमर कोनो औकात नहीं है कि हम आप सबके बीच में ये मंच में बइठ के राम कथा परोस सकन। तो गोसाई महाराज बर कहूं मैं, अंधियारी रहितिस मोर जिनगी, कोनो ज्ञान के दिया जलातेस नहीं, भटकत रतेंव एती तेती, बाबा ते सही रस्ता देखातेस नहीं, कतको गाहूं तोर महिमा ला, सागर कस पानी सिराय नहीं। ए गोसाई तुलसीदास जी महाराज, तोर करजा कभू छुटाय नहीं। ए गोसाई तुलसीदास जी महाराज, तोर करजा कभू छुटाय नहीं। अउ सच में दाई हो, ये गोसाई महाराज के करजा हरे, जेला हम छूटे के एक छोटे से प्रयास आप सबके बीच में करत हन। गलती बर सादर, सादर क्षमा चाहत हन। तो आवव, ये राम कथा में यात्रा करवाथन, जे प्रसंग में हमला चर्चा करे बर आप सबके बीच में राखे खातिर बर हमर उद्घोषक महोदय दे हवे। जेमे गोसाई महाराज किहिस का, ताहि की संपत्ति सगुन शुभ, सपनहु मन विश्राम। भौत द्रोह रत मोह बस, राम विमुख रति काम। सियावर रामचंद्र की जय। बड़ा ही पावन कथा है ना। अउ जिहाँ हम लंका में यात्रा करन, लंका में जान तो हम सबके जीवन हे तो ना, कुछ क्षण भी सही, लेकिन हम सबके जीवन तो विचलित हो जाथे, है ना। लंका, जिहाँ काल के डंका बजथे, जिहाँ जाए ले हमर जीवन हमेशा शंका में रथे, जिहाँ जाए ले पता नहीं हमर जीवन एक अइसन अविश्वास में जुड़ जाथे कि कोन जनी लंका में जाबो तो उहाँ जियत आबो कि नहीं आबो, है ना? काबर उहाँ तो वो राक्षस मन के नगरी हरे ना, जेन राक्षस के आघू में जाबे त आदमी कोई औचित्य नहीं है, है नहीं, बिल्कुल कीरा मकोरा बनी रबे। अउ कोन जनी कतका बेर तोर जीवन के अंतिम क्षण आ जाही, अउ राक्षस मन गटक दिही, तेकर ठिकाना घलो नहीं पाबे। त लंका में जेला जाना है, तेला घबराना है, है ना? अउ कथा बड़ा ही मार्मिक है। कथा में कथे कि जीवन में हम सबला शांति, ताहि की संपत्ति सगुन शुभ, सपनेहु मन विश्राम। अब विचार करके देखव, ये रामचरित मानस के बेमेतरा गांव में तीसरा दिन हरे, कतेक झन के मन में विश्राम आ गिस होही, कतेक झन के मन में शांति आ गिस होही। जेकर जेकर मन में शांति आ गिस होही, ते मन हाथ उठाव, है नहीं? शांति आ गे, संतोष मिल गे। निवेदन है आदरणीय निर्णायक महोदय से, मतलब पुरस्कार दिया जाए। काबर जीवन में जेकर शांति आ जाही ना, ओला कोनो चीज के तमन्ना नहीं रहा, है नहीं? जीवन में राममय हो गे भाई ओकर जीवन तो, है ना? जेकर जीवन में शांति आ गे, ओकरे जीवन तो राममय है। अब हमन अतेक बड़ जग के स्थापना करे हन, सिर्फ राम राज लाना है, जीवन में शांति लाना है। जीवन में शांति, मैं कहता हूँ, हाथ उठा रही ततका में एक आध झन के भी मा आ गिस होही ना, तो मोर अहो भाग्य है, है नहीं? जे अतेक बड़ मानस मंच में बैठ के एको झन के जीवन में शांति कहीं लाए डरे होबो, है नहीं? प्रयास 3 दिन ले करत हे हमर संगवारी मन, बड़ा दूर दूर से आत हे, ओकर बाद प्रयास करत हे, अउ एक आध झन के मन में घलो शांति आ गे, त हमर जीवन तो सफल हो गे, है ना? काबर दुख के बाद ही सुख मिलथे, अउ जीवन में हमन तकलीफ पाए के बाद में कहीं तुमन ला थोड़ा से भी सुख प्रदान कर डारत होबो दाई हो, तो यही हमर जीवन के शांति हरे। अउ तुमन ला मिले त मत मिले, हमन ला शांति जरूर मिलथे। अउ तेकर सेती अतेक दूर दूर ले आके आप सबके बीच में आप सबके प्यार अउ दुलार ल पाए के आशा लेके, है नी, ये मंच में बैठे रथन। अउ यही बात ला गोसाई महाराज कथे, ताहि की संपत्ति सगुन शुभ, सपनहि मन विश्राम, है ना? जीव ह अइसन द्रोही है, है ना? बिल्कुल गोसाई महाराज कथे, जीव ह अइसन द्रोही हरे, जे मोह के वश में अइसे निमित्त हो जथे, है नी? मोह के वश में अइसे आतीत हो जथे कि कुछ क्षण भर ही सही, लेकिन भगवान राम ला भुला जथे। अउ बिल्कुल ये सार्थक बात हरे। अउ तेकर सेती गोसाई महाराज कथे घलो, है ना, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर तोरहि पारा। अउ देखत हव, अतेक बड़ बेमेतरा नगरी हरे, ओमे 100-150 आदमी बस बइठे हे, बाकी मन हा राम नाम जपत हे। अब बताओ, अउ बाकी झन मन यदि बाकी के मन में शांति नहीं आय, अतका झन बइठे हन, तेकरे मन में शांति आ भी गिस होही, है नी? राम में लगन लगा भी होबो, सपनेहु मन विश्राम। जेन राम से लगन लगा डरही, है नी, तेकरे मन ल ही विश्राम मिलही, अउ जे राम से विमुख रही, ओला जन्मों जन्मांतर तक के शांति नहीं मिले। भूत द्रोह रत मोह बस, राम विमुख रति काम, है ना? जे राम से मुख रही, तेला जीवन में कभू शांति नहीं मिले। अउ आप सबसे निवेदन करथों कि आप सब ये राम के वश में हो, राम के सानिध्य में हो, तेकर सेती आप सबके जीवन में शांति आना बिल्कुल सत्य है, सात्विक है। अउ तेकर सेती आप जतेक हाथ उठाए रहे हो, तेला एक बार फिर से मैं प्रणाम करथों। अउ जतेक बाँचे हे, तेकरो जीवन में शांति आ जाए, अइसे आशा के साथ में आओ, आगू के राम कथा के यात्रा एक प्यारा सा भजन के बाद करबो। बोल राजा रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। झन करव गरब गुमान तैं। झन करव गरब गुमान तैं। जय हो। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। झन करव गरब गुमान तैं, झन करव गरब गुमान तैं, झन करव गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तैहा, चोला तर जाही ना। माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तैहा, चोला तर जाही ना। जादा झन कर अभिमान तैं, जादा झन कर अभिमान तैं, जादा झन कर अभिमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। हाड़ा जले बन लकड़ी के, कइसे बने खासा जी। जवानी रहत ले भइया, करही तोरी आसा जी। हाड़ा जले बन लकड़ी के, कइसे बने खासा जी। जवानी रहत ले भइया, करही तोरे आसा जी। चाहे दिन बूड़े मुंधियार हो, चाहे दिन बूड़े मुंधियार हो, चाहे दिन बूड़े मुंधियार हो। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। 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 लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। चलेहु निसाचर कटुक अपारा, चतुरंग नियनी बहुधारा, विविध भांति वाहन रथ जाना। विपुल बरन पताके ध्वज नाना, विपुल बरन पताके ध्वज नाना। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। बड़ा ही पावन कथा है और सच में यहाँ भगवान श्री रामचंद्र जी लंका में आक्रमण करे हे, लंका में चढ़ाई करे हे, अउ लंका में चढ़ाई करे हे तो रावण घलो अपन चतुरंगनी सेना ला सजात हे। अउ सच में संत हो, जीवन में विचार करके देखो, राम अउ रावण के युद्ध होत हे, रावण ला राम मार देथे, अउ तब राम राज के स्थापना होथे, जीवन में शांति आथे। विचार करके देखो, हमन हर साल, है नी, हर साल दशहरा के दिन रावण ला मारे के प्रयास करथन, पर का हमन मन के रावण ला एक आध बार मारे हन? चिंतन करना है हम सब ला, मनन करना है। अउ रामचरित मानस हम सब ला यही बात बताए के प्रयास करथे, जीवन में यही सिखाए के प्रयास करथे। रामचरित मानस ला हम सब सुनथन जरूर, है नी, सुनथन जरूर, अउ गुनन नहीं, अउ गुने के बाद में एमे जो सार्थक बात है तेला चुनन नहीं, अउ तेकर सेती हमर जीवन में कभू शांति आए नहीं ना, हम सब रावण ला मारन नहीं, है ना। ये पुतला के रावण ला मार के हमन काय कर डरबो बताओ, है ना? पुतला के रावण ला मार के का कर डरबो? इसने एक आध हजार भी रावण ला जला देबो ना, तो हमर जीवन में कभू रावण नहीं मरने वाला है। ये जीवन के रावण काय हरे? जीवन में रावण बन के बइठे ते कोन हरे? काम, क्रोध, मद, लोभ, है नी? काम, क्रोध, मद, लोभ, मोह, नाथ नरक के बंध। हम सब झन कथन ना, हमला जीवन ला बड़ा सुंदर से जीना है, हम सब ला स्वर्ग में जाना है। त बताओ, ये जीवन ले कोनो काम, क्रोध, मद, लोभ, मोह ला निकाले है, अहंकार ला निकाले है, घमंड ला निकाले है, अउ नहीं निकाले है, त कैसे शांति मिलही, है नी? अब हमन सब शांति खोज में बैठे हैं। तो जीवन के जो अवगुण है, है ना, जीवन के दुर्व्यवहार है, तेला हम जीवन से बाहर नहीं निकालबो, ओकर बाद हम शांति के खोज करत रहबो। रामचरित मानस में जो राम अउ रावण है, ते एक पात्र हरे, अउ पात्र के माध्यम से हम सब ला अपन जीवन में काकर माध्यम से, कोन पात्र के माध्यम से हम पात्रता करबो, तो हमला जीवन में शांति मिलही, अउ कोन पात्र के पात्रता ला करबो, तो जीवन में अशांति मिलही। बस अतकीच बात ला चुनना है। अउ जीवन में जे दून बात में एक बात ला चुन डरिस, ते तो बन जही या तो फेर बिगड़ जही। जे बने रास्ता ल चुनही, राममय हो जही, तेला शांति मिल जही, अउ जे रावणमय हो जही, तेला अशांति मिल जही। अउ कोन कोन ला काकर काकर रास्ता में जाना है, तेला अपन आप ला तय करना है, है ना? जीवन में दूसरा कोई शांति देवा डारहूं कही, तो अइसन संभव नहीं है। जीवन में हम सब ला शांति ला अपन इही शरीर में खोजना है, इही आत्मा में खोजना है। अउ जेन अपन आत्मा में शांति पागे, आत्मा में संतोष पागे, है ना, तो ओकरे जीवन राममय होगे। अउ तेकरे सेती गोसाई महाराज कथे, जीवन में जे राममय होही, तिही ला भगवान हे तोन शांति दिही। अउ तेकरे सेती कथे घलो, राम नाम आधार मिले जो जल में राह बनाते हैं, राम नाम आधार मिले जो जल में राह बनाते हैं, और जिन पर कृपा राम की हो, वो पत्थर भी तर जाते हैं। तो यदि राम के कृपा हम सबके ऊपर होही, तो अतेक दिन ले हमर चेत बुध नी जागे होही, अतेक दिन ले हमन, है नी, चेतना नी जगाए होबो, तो आज पथरा सन बइठे होबो, तभो ले हमर ऊपर कृपा हो जाए भगवान के, अब हम सब राममय हो जान, ताकि हम सबके जीवन में शांति आ जाए, संतोष आ जाए, सुख आ जाए। अब हम सब सुख के तमन्ना ही लेके ही भगवान के द्वार में जाथन, है नी? आजकल मंगइया अब्बड़ हे, आजकल मंगइया अब्बड़ हे, अउ जोन प्रकार से जेन मांगथे, वइसने भगवान ओला देथे, है नी? जइसने भाव भगवान कर अर्पित करबे, वइसने भगवान हम सब ला भाव समर्पित करथे। तो हम कोन से भाव से मांगन? हम कोन से भाव से मांगन भगवान ला कि भगवान हमर जीवन ला साकार कर दे? अउ तेकरे सेती हम सब शांति के खोज में बइठत रथन, अउ वही शांति ला हम सब ला अंते तंते नहीं खोजना है, हम सब ला एती ओती नहीं खोजना है, हम सब ला अपन मन में शांति खोजना है। अउ जेकर मन शांत होगे, वही ला भगवान मिल गे। तो भगवान वो रावण ला, कोन से रावण ला मारत हे? काम, क्रोध, मद, लोभ, मोह, है नी? ये पांच चीज जीवन में बड़ा ही पावन भाव रखथे। अउ आदमी के स्वभाव हरे, ये पांच चीज ह स्वयं ओकर जीवन में रथे। है नी? ये पांच चीज हा स्वयं ओकर जीवन में रथे, अउ ये पांच चीज जेकर जीवन में हे, तेला कभू शांति नहीं मिल सके। तो ये पांचों चीज ला हम सब ला हटाना है। अउ जीवन में ये पांचों चीज ला हटाए बर बड़ा ही सुंदर पावन कथा आथे अयोध्या कांड में, राम राम कहि राम मोहि, राम राम कहि राम, है ना? जीवन में यदि एक दिन में हम छह बार राम के नाम लेन, तो एक बार में काम, दूसरा में क्रोध, तीसरा में मद, चौथा में लोभ अउ पांचवा में मोह। पांच बार में जीवन के पांचों नकारात्मक चीज हे तो नाश हो जाथे, अउ एक बार राम के नाम लेथन ते हमर जीवन ला साकार कर देथे, वही हमर जीवन में शांति ला देथे। अउ तेकर सेती राजा दशरथ ला कहाँ मिले रिहिस, है नी? स्वर्ग में स्थान मिले रिहिस कथे, भगवान अपन लोक में स्थान दे रिहिस, तो हमन ला काबर नहीं मिलही, है नी? फिर हम सब प्रयास करन तब जीवन में एक घड़ी या दो घड़ी पुनिया दो की याद, तुलसी चर्चा राम की तो कटे कोट अपराध। एको घड़ी राम के नाम लेबो तब तो कोट अपराध ह कटही, है नी? अउ रामे नाम नहीं लेबो त कैसे कटही? अब ये मंच में बैठे रथे, तेकर सेती हमर अवैया भैया मन एकरे सेती ताली बजवाथे, एकरे सेती जयकारा लगाथे कि इही बहाना कम से कम एक बार तो राम के नाम ले दे, अउ एकर जीवन में एक बार शांति आ जाए। फिर पता नहीं दर्शक दीर्घायु मन का सोचथे, ओमन ला तो ऐसे लागथे कि हमन ला एमन हताहत करत हे, है नी? हमन ला हलाल करत हे, हमन ला प्रताड़ित करत हे, अउ तेकर सेती न कोनो जयकारा लगाए अउ न ही कोनो ताली बजाए। ते जीवन के हमर दुर्भाग्य हरे कहना चाही। अउ हम सब जीवन के शांति में, है नी, जीवन के शांति तलाश करत हन, तो कहाँ से हम सब ला शांति मिलही? हमर जीवन में कोनोच रावण नहीं है ना, ये भुला जाहू ते, हमर जीवन में कोनोच रावण नहीं है। हाबे ते अपने मन अंदर है, अउ ये अंदर के रावण ला निकाल देन, तो हम सब के जीवन में शांति है। अउ तेकरे सेती मैं भगवान ले कहत हूँ, अतके तोर ले बिनती है, सुन लेते भगवान, अतके तोर ले बिनती है, सुन लेते भगवान। एक दूसर संग मया प्रीत ले रहय जमो इंसान, छल कपट झन मन में राखे कोनो है जग में, अउ देखे तोला मनखे भैया मया भरे रग रग में। पेट रहे झन ककरो रीता, पेट रहे झन ककरो रीता, बने सब विद्वान, अउ अतके तोर ले बिनती है, सुन लेते भगवान, अतके तोर ले बिनती है, सुन लेते भगवान। अउ सच में भगवान से हम निवेदन करन कि हे भगवान, हम जिन शांति के खोज करत हन, जिन संतोष के, जिन सुख के खोज करत हन, आज बिल्कुल हम सबला दे दे, हम सबके जीवन में ला दे, तो हम सदा ही सदा तोर अनुयायी हो जाबो। अउ आज ले हम सब भगवान के अनुयायी हो जान, है नी, भगवान में लीन हो जान। अउ बिल्कुल भगवान से निवेदन करन कि हे भगवान, हमला सदा शांति दे दे, अउ हमला कोनो लंका जाए के जरूरत नहीं है, है नी? ये हमर बेमेतरा खुद ही अयोध्या है। अउ इंचे आजा, इंचे आजा, अउ इंचे आजा। तो आवा, वैसन पावन भाव से भगवान ला एक प्यारा सा भजन के माध्यम से बुलाथन। तत्पश्चात रामचरित मानस में पावन यात्रा। बोल राजा रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिना कुछ सुहावय नहीं। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिना कुछ सुहावय नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करंव। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिना कुछ सुहावय नहीं। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिना कुछ सुहावय नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय, रामा मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, करम कर ले, माटी के काया जतन कर ले। दू दिन के जिंदगी आय ना जाने, जाना तैं हा मान ले। दुनिया में आए करम कर ले, माटी के दू दिन के जिनगी तैं हा जान ले, सही ठिकाना तैं हा मान ले। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। तन के ये सुआ उड़ा जाही रे, जिंदगी ह तोरे सिरा जाही रे। कर ले भजन तैं हरि नाम के, खड़े खड़े तन ये सुखा जाही रे। तन के ये सुआ उड़ा जाही रे, जिंदगी ह तोरे सिरा जाही रे। कर ले भजन तैं हरि नाम के, खड़े खड़े तन ये सुखा जाही रे। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मोर दिल ला कुछु भावय नहीं, तोर बिना कुछु सुहावय नहीं। मोर दिल ला कुछु भावय नहीं, तोर बिना कुछु सुहावय नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव, रामा, मैं का करंव, रामा, मैं का करंव, रामा, मैं का करंव, रामा, मैं का करंव। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। चले मत गज भूत घनेरे, काबिट जलद मरुत जनु प्रेरे। बरन बरन बिर दैत निकाया, समर सूर जानहु बहु माया। समर सूर जानहु बहु माया। सच में आज भगवान राम के जोन सेना हे, तेकर मुकाबला करे बर रावण के जतेक चतुरंगिणी सेना हे, है ना, बड़े-बड़े योद्धा हे, तेमन सब चलत हे अउ भगवान श्री रामचंद्र से मुकाबला करे बर प्रयास करत हे, लड़ाई करे के प्रयास करत हे। सच में हम सबके जीवन में ये जिहां-जिहां लड़ाई के बात आथे, जिहां-जिहां झगड़ा के बात आथे, तिहां-तिहां हमर जीवन के शांति हे तेन हा सिरा जथे। अउ तेकर सेती हम सब जीवन में एक पल बर ही सही, जीवन में एक पल बर ही सही, लेकिन शांति खोजे के प्रयास करथन। अउ जिहां-जिहां ये संकट आथे, विपत्ति आथे, जिहां-जिहां लड़ाई झगड़ा के बात आथे, तिहां-तिहां हमर जीवन के शांति हे तेन हा सिरा जथे। काबर? हमर जीवन में चिंता आ जथे, जीवन में संसो आ जथे, अउ जहां जीवन में संसो आथे, चिंता आथे, तहन हम सबके चतुराई हे तेन हा सिरा जथे। आदमी कतेक चतुर रहय, आदमी कतेक बुद्धिमान रहय, आदमी कतेक विवेकवान रहय, थोड़ा भी चिंता ये जीवन में आइस, है ना, तो हम सबके जीवन में एक अइसन भाव आ जथे, नकारात्मक भाव आ जथे, जे हमन जीवन ला राम से विमुख कर देथे। अब विचार करके देखव, भगवान राम खुद सेना लेके लंका में आक्रमण करिस, तो का रावण के मन में थोड़ा भी चिंता नइ आइस होही? रावण के मन में थोड़ा भी डर नइ रिहिस होही कि भाई वो तो जगत के पिता हरे, भगवान सबके संहार करने वाला हे, अउ वो राम के पत्नी ल मैं ला ले हंव, वो मोर ऊपर आक्रमण करे बर आत हे, तो का मैं मरहूं नहीं? है नी? थोड़ा भी चिंता नइ रिहिस होही, थोड़ा भी डर नइ रिहिस होही? बिल्कुल रिहिस हे, है नी? अउ जीवन में जिहां डर रथे ना, तिहां भगवान के प्रति लगाव हे तेन हा बढ़ जथे। ये बात ला आप बिल्कुल गठरी बांध के धर लो। जीवन में जिहां चिंता आथे, जीवन में जिहां डर आथे, जीवन में जिहां शंका आथे, तभे हम सब ला भगवान सुरता आथे। अउ तेकरे सेती हम जब दुख में रथन ना, त भगवान ला ज्यादा याद करथन। नी सुख में कोई भगवान ला याद करथे का? कोनोच नी करे। तो जीवन के बहुत ही बड़ा सात्विक सत्य हरे कि जीवन में जहां दुख आथे, जहां चिंता आथे, तभे हम भगवान ला याद करथन। अउ रावण के जीवन में अतेक बड़ दुख आय रिहिस, अतेक बड़ चिंता आय रिहिस, त रावण भगवान ला याद नी करत रिहिस होही? बिल्कुल करत रिहिस होही। अउ तेकर सेती भगवान के प्रति ओकर आस्था हे तेन हा बढ़त जात रिहिस कि भगवान मोर जीवन में आही, मोर करा आही, अउ भगवान के मारे ले कहीं मैं मर जाहूं, त विचार करके देखो, मोर जीवन के उद्धार हो जाही, है नी? अउ भगवान के मारे ले रावण मरही, तभे तो ओकर जीवन शांत हो जाही। नहीं तो रावण ला का चीज के कमी रिहिस? चार वेद, छह शास्त्र, नौ व्याकरण, 108 उपनिषद, 14 भुवन, तीन लोक, 14 भुवन के मालिक, है नी? जेकर करा कोनो चीज के कमी नहीं रिहिस हे। कमी रिहिस हे तो सिर्फ शांति के, अउ वही शांति ला खोजत रहय, अउ तेकरे सेती शांति के खोज करत करत माँ जगत जननी सीता कर जाथे, अउ सीता कर जाके निवेदन करथे कि महतारी, अब मोर जीवन में असंतोष आ गे हे, एला संतोष में परिवर्तन करे बर मोर तोर सानिध्य में आए हों, तोर शरण में आए हों। अउ हे महतारी, अब ते मोर जीवन में शांति ला दे। है नी? ये दुख जब आथे, तब रावण ला महतारी के याद आथे, बाप के याद आथे। अब हम सबके जीवन के सात्विक सत्य हरे, यदि हम कोनो रास्ता में भटक जथन, तो समय में सबले पहली ये दाई, ये ददा कथन, अउ वो दुख ला टारे बर, है नी, वही दाई ददा के शरण में जाथन। अउ ये रावण के दाई ददा भगवान राम अउ माँ जगत जननी सीता हरे, अउ तेकरे सेती अपन जीवन के दुख ला, अपन जीवन के रास्ता ला चतवारे खातिर बर रावण माँ जगत जननी सीता के चरण में गे रिहिस हे। अउ अइसने शांति ला खोजत रिहिस। अउ हम सबके जीवन में अइसन संशो हे, हम सबके जीवन में अइसन चिंता हे। अउ तेकरे सेती कथे, चिंता में चतुराई घटे, दुख में घटे शरीर, अउ पाप में लक्ष्मी जी घटे, तो कह गए दास कबीर। हम सब जीवन में शांति खोजत हन, पर हमर जीवन के संशो नी हटत हे, जीवन के चिंता नी हटत हे, तेकर सेती हम जीवन में शांति नी पात हन। तेकर सेती कथों मैं, जेला देखबे तेन ला जग में संशो गजब के घेरे हे, संशो के गहरी सागर में सारी दुनिया ला पेरे हे। संशो में लइका के दिन भर दाई ददा ह झूलत हे, अउ बड़े होके उही लइका ह आँखी लाल दतेरे हे। काबर? ये दुनिया में सब अपन अपन करम करे बर आए हन, अउ दुनिया में सब अपन अपन करम करत हन, तो अपन अपन करम के संशो हे। जइसने राउत ला हे बरदी के संशो, छेरका ला छेरी के, राउत ला हे बरदी के संशो, छेरका ला छेरी के, बइगा ला बूटी के संशो, गरियाहा ला गरी के, अउ संशो के अगम समुंदर में जम्मो जीव ला सरेरे हे, अउ जेन ला देखबे तेन ला भइया, ये संशो गजब के घेरे हे। ज्ञानी ला हे ज्ञान के संशो, ज्ञानी ला हे ज्ञान के संशो, अभिमानी ला गुमान के, धर्मात्मा ला धर्म के संशो, जीव ला अपन परान के, अउ संशो के अगम समुंदर में जम्मो जीव ला सरेरे हे, अउ जेन ला देखबे तेन ला भइया हो, ये संशो गजब के घेरे हे, अउ जेन ला देखबे तेन ला भइया हो, ये संशो गजब के घेरे हे। अउ जब तक ये संशो के अगम समुंदर ले नी निकलबो, तब तक के हमर जीवन में शांति नी आय। तो आवव, अइसन अगम समुंदर के घेरा ले हम सब निकलन, अउ जीवन में वो राम पाए के प्रयास करन, राममय होए के प्रयास करन। जइसने रावण असन ला, है नी, रावण असन ला जीवन में शांति मिल जथे, भगवान के सानिध्य मिल जथे, तो विचार करके देखव, हमन तो ओतेक बड़ पापी नी होबो कथन, तो हमन ला काबर भगवान के सानिध्य नी मिलही, काबर शांति नी मिलही, काबर सुख नी मिलही? आवव, अइसन सुख के तमन्ना लेके एक प्यारा सा भजन सुनथन अउ तत्पश्चात राम कथा में यात्रा करबो। बोल राजा रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। ये दीदी रामायण सुने ला आबे वो। दाई ददा ला संग म लाबे। ये दीदी रामायण सुने ला आबे वो, दाई ददा ला संग मा लाबे। ये दीदी रामायण सुने ला आबे वो, दाई ददा ला संग मा लाबे। दाई ददा के सेवा ला कर ले, हरि भजन ला मन मा बसा ले। दाई ददा के सेवा ला कर ले, हरि भजन ला मन मा बसा ले। सुन तो दीदी, सुन तो भैया, सुन तो संगी। ये दूनों हाथ म ताली बजाना वो, देवी देवता ला मना लो। ये दूनों हाथ म ताली बजाना वो, देवी देवता ला मना लो। ये दीदी रामायण सुने ला आबे वो, दाई ददा ला संग मा लाबे। छोड़ दे रे संगी मोह माया के ठिकाना, आ जा ना भैया भक्ति गंगा मा आना। छोड़ दे रे संगी मोह माया के ठिकाना, आ जा ना भैया भक्ति गंगा मा आना। यम के पुजारी तोला धर के ले जाही, उल्टा खटिया मा तोला सुताही। यम के पुजारी तोला धर के ले जाही, उल्टा खटिया मा तोला सुताही। सुन तो दीदी, सुन तो भैया, सुन तो संगी। हाय। ये मरघटिया मा तोला जलाही वो, आगू पाछू कोनो नइ जाही। ये मरघटिया मा तोला जलाही वो, आगू पाछू कोनो नइ आही। ये दीदी रामायण सुने ला आबे वो, दाई ददा ला संग मा लाबे। जय हो। राम के महिमा हे अगम अपारा, सुन ले दीदी चढ़ जाबे पारा। राम के महिमा हे अगम अपारा, सुन ले दीदी तैं ह चढ़ जाबे पारा। दाई ददा के सेवा ला कर ले, हरि भजन ला मन मा बसा ले। दाई ददा के सेवा ला कर ले, हरि भजन ला मन मा बसा ले। सुन तो दीदी, सुन तो भैया, सुन तो संगी। ये दूनों हाथ मा ताली बजाना वो, देवी देवता ला मना लो। ये दूनों हाथ मा ताली बजाना वो, देवी देवता ला मना लो। ये दीदी रामायण सुने ला आबे वो, दाई ददा ला संग मा लाबे। ये दीदी रामायण सुने ला आबे वो, दाई ददा ला संग मा लाबे। ये दीदी रामायण सुने ला आबे वो, दाई ददा ला संग मा लाबे। दाई ददा ला संग मा लाबे, दाई ददा ला संग मा लाबे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बड़ा ही पावन प्रसंग, जेमे हम सब शांति के खोज करत रहेन, जीवन में संतोष के खोज करत रहेन। अउ सच में संतोष जीवन में आदमी ल कबे ना, जीवन में जतका दिन ले आदमी ल कबे, जतका दिन ले जियत हे, हे भैया, जीवन में एक कनी तो सुरता ले गा, एक कनी तो संतोष धर ले, एक कनी तो शांति कर ले, अइसे कबे, त आदमी का कथे, अभी तो समयच नी आय हे, है नी? जब ले आदमी ये दुनिया में आय रथे, हाय, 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 हाय होत रथे। पता नहीं ये दुनिया में वो का लेके आय हे, वो का लेके जही, लेकिन जब तक के जीवन रही, वो कभू शांति के तलाश नहीं करे, शांति के प्रयास नहीं करे। अउ तेकरे सेती आदमी ये जीवन भर भटकत रथे। अउ कथे, भैया, जियत हस तो एक बार शांति तलाश ले। तब आदमी कथे, जियत में संभव नहीं हे, जियत में संभव नहीं हे। जे दिन में मैं मरहूं ना, तिही दिन में मोला शांति मिलही कथे। अउ कइसने आदमी मन कथे जानथो, कोई एकाध थोड़ा बहुत नशा लगा हे, है नी, एकाध छाक मारे हे, अउ वो कहीं अपन में मगन हे, अउ ते ओला तहीं कतको उपदेश देत रह, कथे ना, भैंस के आघू में बीन बजाबे, त भैंस खड़े पोगराय। तो जीवन में जे नशा में हे, है नी, हालांकि नशा घलो अबड़ प्रकार के होथे, लेकिन जीवन में जो नशा हे, है ना, जीवन में जेन नशा में हे, ओला कबे कि भैया, ते जीवन में बहुत नशा पानी करथस गा, है नी, जीवन में तोर नशा हे, तोर बर्दाश्त नहीं होत हे, तोर सेती दूसर मन हदास हे, त तोला शांति नहीं मिलत हे, नहीं मिलत हे, सामने वाला ल तो शांति रहन दे गा। फेर ओ मानबे नहीं करे, ओ कथे, मोर सन में, मोर सन में यहू जही, जेन मोर ऊपर चढ़े हे तहू जही, अउ तब कहीं मोर जीवन में शांति आही कथे। अउ वो मर जथे तभो ओकर मन हे तो न उही डहर जा रथे। अउ कथे, रोक दो मेरे जनाजे को, अब मुझ पे जान आ रही है, रोक दो मेरे जनाजे को, अब मुझ पे जान आ रही है, आगे से थोड़ा राइट ले लेना भैया, दारू की दुकान आ रही है। काबर? बोतल छुपा दो शमशान पे मेरे, बोतल छुपा दो कफन पे मेरे, शमशान पे पिया करूंगा, और खुदा मांगेगा जब हिसाब तो उसको भी लिटिल पेग बना के दिया करूंगा। सच में संत हो, नशा मोहब्बत का हो, नशा शराब का हो या हो नशा रामायण का, नशा मोहब्बत का हो, नशा शराब का हो या नशा रामायण का, होश तो तीनों में खो जाते हैं संतों। फर्क सिर्फ इतना है, मोहब्बत रुला देती है, शराब सुला देती है, और रामचरितमानस भगवान श्री राम से साक्षात दर्शन करा देती है। अउ तेकरे सेती कथों, जाम पे जाम पीने का क्या फायदा, जो सुबह पी शाम को उतर जाएगी। जाम पे जाम पीने का क्या फायदा, जो सुबह पी शाम को उतर जाएगी। दो घूंट राम नाम के पी ले बंदे, तेरी जिंदगी सारी नशे से गुजर जाएगी, तेरी जिंदगी सारी नशे से गुजर जाएगी। तो आओ, ये राम नाम के नशा करत, जीवन में शांति के खोज करन, अउ ये पीला बत्ती के प्यारा संकेत, एक प्यारा सा भजन के बाद आप सबसे विदा लेबो। गलती बर सादर क्षमा चाहबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। पानी रे पिए पियत भर ले, राम कथा ला तैं सुन ले मोर भैया। ये जियत भर ले रे संगवारी, तोरे रचे, तोरे रचे रामायण तुलसी बर जोर होगे ना। तोरे रचे रामायण तुलसी बर जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा शोर होगे ना। तोरे रचे, तोरे रचे रामायण तुलसी बर जोर होगे ना। तोरे रचे रामायण तुलसी बर जोर होगे ना। बर लिखे हे तुलसी ज्ञानी, गाँव गाँव म बगराए राम के अमर कहानी। नवधा के मानस बर लिखे हे तुलसी ज्ञानी, गाँव गाँव म बगराए राम के अमर कहानी। भवसागर तर जाए बर, भवसागर तर जाए बर तिरोध होगे ना। तोरे रचे, तोरे रचे रामायण तुलसी बर जोर होगे ना। तोरे रचे रामायण तुलसी बर जोर होगे ना। जय हो। राम जी के जीवन हा इही मानस मा समाए, रामायण के पथ हा जीव मानस ल भाए। राम जी के जीवन हा इही मानस मा समाए, रामायण के पथ हा जीव मानस ल भाए। अंधियारी हे ये जिनगी, अंधियारी हे ये जिनगी, अंजोर होगे ना। तोरे रचे, तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा शोर होगे ना। तोरे रचे, तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हेलो। बहुत बहुत आभारी संतों, बहुत बहुत आभारी संतों, कोटि कोटि धन्यवाद इस सफल प्रस्तुति पर। देते हैं आपको साधुवाद, देते हैं आपको साधुवाद। सुमधुर गीत संगीत, भावपूर्ण व्याख्या के माध्यम से आपने ताहि की संपत्ति सगुण शुभ, सपनेहुँ मन विश्राम, भूत द्रोह रत मोह बस, राम विमुख रति काम, राम विमुख रति काम। ताहि की संपत्ति, काकर संपत्ति? सगुण शुभ। का ओकर संपत्ति शुभ हो सकथे, जेन हा हमेशा जीव से द्रोह करथे, हमेशा ओकर मन जेन हे काम में लगे हुए रहिथे, अउ जेन राम विमुख हे, ओला कहूँ सपना में भी कहूँ शांति मिल सकथे? बिल्कुल नहीं मिलने वाला है। अब ये रावण जेन हे, पिछला जन्म में भी एकर लालसा रिहिस हे, जेन समय ये राजा प्रताप भानु रिहिस हे, वो समय इही ओकर चाहत रिहिस हे कि जरा मरन दुख रहित तनु, समर जिते जनि कोय, एक छत्र रिपुहीन महु, राज कलप सत होय। ये ओकर लालसा रिहिस हे कि मोर जेन ये राज रहय वो अकंटक रहय और मोर संपत्ति बिल्कुल कम मत रहय। अउ ये देह जेन हे, आजीवन जेन हे, मैं भोगंव, ये लालसा रिहिस हे। लेकिन आदमी ह दू पैसा कमा के कहूँ चना मुर्रा खा लिही अउ पानी पी लिही ना, त ओला शांति मिल जाही अउ नींद भी आही, है ना? वैसे सीता माता ला पाए के प्रयास करिस हे। महोदय जी बताइस हे कि यशवंत कुमार जी कि शांति मिलिस, कि शांति कोन ला कहिथे अउ सीता ह काय शांति। वैसे पांच परिचय रामायण में सीता के बारे में बताइस हे, एक शक्ति, भक्ति, शांति, योगी मन बर तुरिया अवस्था और ये सांसारिक मन बर महालक्ष्मी। ऐसे हर कोई व्यक्ति चाहथे कि मोर जीवन में शक्ति मिले, मोला शक्ति प्राप्त होवय, मोला शांति चाहिए। हर कोई चाहथे कि मोर जीवन में भक्ति मिलय, अउ योगी मन तुरिया अवस्था में। हर कोई चाहथे संसारी रूप कि मोला लक्ष्मी मिलय, कि मोर पास पैसा हो। अइसे कोनो व्यक्ति नहीं है कि मोर पास पैसा नहीं हो, अइसे कोई ये नहीं है। तो हर कोई ला पैसा चाहिए, लेकिन मेहनत करबे तो ओला भी, कुछ भी चीज लेके खाबे तो शांति मिलही, नींद भी आही। अउ रावण ला भी सीता चाही, लेकिन कोन सा रूप में? ओला किहिस कस महाराज, तैं मेहनत करबे नहीं, तो वो कहिथे, भजन न होई तामस देहा। अरे मैं मेहनत नहीं कर सकंव, त का मेहनत नहीं कर सकस त फोकट में शांति मिल जही? त वो का करहूं कहिथे, चोरी करहूं कहिथे। त भाई तैं चोरी करबे त सरकार का तोला छोड़ दिही? सरकार तो सिपाही लगा दिही, हनुमान जी लगा दे रहिस। तो कुल मिला के भूत द्रोह, जेन हमेशा जीव से द्रोह करथे, ओला सपना में भी शांति प्राप्ति नहीं होवय। ये भाव ला सुंदर व्याख्या के माध्यम से परम सम्माननीय हमर राम के संदेश मानस परिवार ग्राम डुमरडी बागबाहरा जिला महासमुंद की ओर से सुने के प्राप्ति होइस। अउ ऐसे ही अवसर हमर भविष्य में मंच ऐसे ही सजता है, सजता है, संवरता है, तो आपका इसी प्रकार स्नेह दुलार मिलता रहेगा। और आपके भजन व्याख्या में खुश होकर के परम सम्माननीय तरुण साहू जी 50 रुपया से आपको नवाज रहे हैं। और सदाबहार दान राशि बहुत लंबा लिस्ट है, बीच बीच में थोड़ा थोड़ा लेते रहेंगे। और कुछ श्रीफल लेने वाले और देने वाले की मनोकामना को प्रभु राम पूरा करें। सस्नेह की राशि आप तक प्रेषित करने के लिए मैं परम सम्मान्य श्री मेहतरू राम वर्मा जी भिनपुरी वाले डॉक्टर साहब, आप आएंगे और मंच पर विराजमान इन संतों को यह भेंट देने की अपार दया करेंगे। श्री मेहतरू राम वर्मा जी, आइए। तत्पश्चात तैयार रहेंगे नूतन मानस परिवार धौरा भाठा आगे पीछे हो गया है, 1 मिनट, है ना। इसके पश्चात श्री शिव सुमन मानस मंडली बोरझरा है, आगे हो गया था। शिव सुमन मानस मंडली बोरझरा। बोरझरा जिला धमतरी तैयार रहेंगे। लीजिए साथियों, यह छोटा सा भेंट लेने का कष्ट करें। आपने हमें जो सुंदर मानस गान सुनाया, आपने हमें जो सुंदर मानस गान सुनाया, हम आपको शुभकामनाएं देते हैं। सदा भगवान आपकी सहायता करे। इन्हीं भावनाओं के साथ सादर विदाई देते हैं, विदाई देते हैं, विदाई देते हैं, विदाई देते हैं। आइए संतों, आप लोगों का इस धर्म मंच में हार्दिक अभिनंदन, वंदन, स्वागतम, सुस्वागतम। श्री शिव सुमन मानस मंडली, बोरझरा, पोस्ट कोर्रा, तहसील कुरुद, जिला धमतरी। जोरदार तालियों के साथ स्वागत करें। जब भी हमारा मंडली आते हैं, जाते हैं, तो उनका तालियों के साथ सम्मान हो। सुमन से मुस्कुराना सीख लो, मन सबका बेकरार है। सुमन सा मुस्कुराना सीख लो, मन सबका बेकरार है। आइए बंधुओं, हम सबको आपका ही इंतजार है, आपका ही इंतजार है। चढ़ोतरी में जो भी दान दे रहे हैं, उसको भी बोला जाएगा। और श्री रामचरित मानस ज्ञान परीक्षा परिणाम संध्या आरती पर घोषणा की जाएगी और वहीं पर सम्मान दिया जाएगा, ध्यान रखेंगे। और आरती थाल सजाओ प्रतियोगिता भी संध्याकालीन रहेगा, आप सभी इसका ध्यान रखेंगे। और यह कार्यक्रम त्रिलोक स्टूडियो रायपुर द्वारा प्रसारित हो रहा है। प्रत्येक के मोबाइल में यूट्यूब में सर्च कर सकते हैं, त्रिलोक स्टूडियो रायपुर, यह भी चल रहा है। और मानस मंच बेमेतरा के नाम से सर्च करेंगे, यह पूरा कार्यक्रम चल रहा है। सुंदर सुंदर वेशभूषा है, सुंदर सुंदर वेशभूषा है, सुंदर है आपका अनुशासन। धर्म मंच पर आसन पाओ, लगा हुआ है आसन, लगा हुआ है आसन, लगा हुआ है आसन। आसन ग्रहण करें।